इ लाल रंग के सब्सक्राइब बटन दबा दही। भोजपुरी दुनिया के नया से नया खबर पावे खातिर एकदम फ्री में, और घंटी वाला बटन दबा दही, जैसे रउआ लोग के खबर सबसे पहले मिली। प्रणाम भोजपुरी भाई लोग, रउआ सब के अपन अनमोल भोजपुरी चैनल में बहुत बहुत स्वागत बा। तो भाई लोग, रउआ सब के अपन अनमोल भोजपुरी पर आज की जौन खबर लेके आयल बनी, भोजपुरी के सुपरस्टार गायक अभिनेता जेकर नाम खेसारी लाल यादव, उनकरे रिलेटेड एगो बहुत ही बड़ा खबर लेके आयल बनी। तो रउआ लोग वीडियो के साथ बन रही जा, और रउआ लोग के आगे के बातें वीडियो में बतावत है। तब भाई लोग, खबर ई बा कि भोजपुरी के सुपरस्टार गायक अभिनेता खेसारी लाल यादव जी के बहुत ही बड़ा फिल्म के फर्स्ट लुक यानी ट्रेलर लुक रिलीज भइल बा, जौन रउआ लोग के वीडियो में देखे के मिली। रउआ लोग बता दें कि प्रतीक फिल्म के बनर तले एगो फिल्म बनल बा, जौन फिल्म के नाम है कुली नंबर 1। जी हाँ भाई लोग, रउआ लोग बता दें भोजपुरी में बनल बा, और फिल्म के मेन जे कलाकार बा ओमे खेसारी लाल यादव जी बाड़े, काजल राघवानी जी बाड़ी, संजय पांडे जी बाड़े, अनूप अरोड़ा और देव सिंह, महेश आचार्य, गोपाल राय जी, ये सब मुख्य कलाकार बने ये फिल्म में। और रउआ लोग के काफी पसंद आई ये फिल्म देखला के बाद। और फिल्म के जे डायरेक्टर बने लाल बाबू पंडित जी, और प्रोड्यूसर बने सुरेंद्र प्रसाद जी बने। रउआ लोग बता दी ये फिल्म में जे गाना लिखले बा ओमे प्यारे लाल यादव, कवि जी, आजाद सिंह, श्याम देहाती, ये सब मिल के गाना लिखले बने जा। और जे म्यूजिक देले बा, संगीत जे देले बा गाना में श्याम आजाद जी देले बने। और रउआ लोग बता दी ये फिल्म के फर्स्ट लुक बहुत ही जबरदस्त लगी, काहे कि रउआ लोग देख के ही अंदाजा लगा सकत नहीं जा। रउआ लोग बता दी फिल्म के फर्स्ट लुक ही सोशल मीडिया पर काफी वायरल हो रहा बा। और रउआ लोग बता दी कि फिल्म के ट्रेलर भी बहुत जल्द रिलीज होके वाला बा, एकरो भी रिलीज डेट फाइनल हो गई बा। रउआ लोग बता दी कि 10 मार्च के फिल्म के फुल HD ट्रेलर रिलीज हो जाए। अभी तक ई फाइनल नहीं भइल कि कौना चैनल पर रिलीज हो, लेकिन रउआ लोग बता दी एकर अपडेट भी रउआ लोग के बहुत जल्द हम अपन अनमोल भोजपुरी पर बता दें। रउआ लोग बस इतना जान ली कि 10 तारीख के यानी 10 मार्च के फिल्म के ट्रेलर रिलीज हो जाए। रउआ लोग के काफी पसंद है। रउआ लोग बता दी कि फुल फिल्म रउआ लोग के देखे के मिली, होली के शुभ अवसर पर मिली, जो रउआ लोग के अपन नजदीकी सिनेमा घर बा वही में देखे के मिली। रउआ लोग बता दी ये फिल्म के एगो वीडियो क्लिप यानी गाना के वीडियो क्लिप रउआ लोग के फिल्म के देखे के मिली अपन वीडियो में। तो भाई लोग, रउआ सब के वीडियो कैसन लगल जरूर अपन विचार वीडियो के कमेंट बॉक्स में कमेंट करम जा, और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, जैसे रउआ लोग के जानकारी मिलता वैसे दूसरा का भी जानकारी मिली। तब तक खातिर वीडियो में इतना ही, और अनमोल भोजपुरी का अभी तक सब्सक्राइब नहीं की जाके तो सब्सक्राइब करनी, और साथ साथ घंटी वाला बटन के दबा दें, जैसे रउआ लोग के खबर सबसे पहले मिलत रही वो भी फ्री में। तब तक खातिर बना रही। धन्यवाद।